नमस्कार, जय जोहार। मैं हमर चरोदा गांव के जम्मो सियान, बड़े, बुजुर्ग, आदरणीय संगी संगवारी सब ला नमस्कार, प्रणाम करत हूँ। अउ आप मन से एक निवेदन करना चाहत हूँ कि ए दरी जो चुनाव हवय विधानसभा के 2018, तो ए दारी जो आप मन जो भी उम्मीदवार ला चुनव, तो ऐसे व्यक्ति ला चुनव जो हमर गांव, हमर सुख दुख ला समझय, तीज तिहार म आवय। ऐसे व्यक्ति ला चुने से कोई फायदा नहीं है जो एक बार चुनाव जीते के बाद में अपने ही दुनिया में मस्त मगन हो जाए। और सबसे खास बात, आप मन से मैं जतका भी दीदी बहनी भाई मन हे निवेदन करत हूँ कि आप मन जो वोट देवा वो अपन लोग लइका के भविष्य के खातिर में वोट देवा, क्योंकि जितना भी जो उम्मीदवार आत हवय, जेमन फ्री गिफ्ट बांटत, तो फ्री गिफ्ट ला नो बोला, ना बोला, फ्री गिफ्ट नहीं चाहिए। फ्री गिफ्ट में का देथे ओमन? शॉपिंग किट बांटत हे, तो कोई साड़ी, कंबल, 500 रुपया, 200 रुपया, दारू, चेपटी, अद्धी, कोई मुर्गा खवा दिस, कोई कुकरी दे दिस। तो ये जो फ्री के सामान हे, फ्री के टी शर्ट हे, फ्री के टोपी हवय, तो ये सब ला पहिन के का फायदा होने वाला है? जतका जम्मू कश्मीर में कमात हे हमर गांव के कतका झन लड़की लड़का मन हे, जेमन के पढ़ाई बर्बाद हो गे हवय, नशा म गांव के मन डूब गे हवय, तो ऐसे आदमी ला चुने से का फायदा है? गांव के सबसे तीन बड़े प्रमुख हमन के मांग है, जो सबसे बड़े समस्या है गांव में, जो नरवा भाटा में हाई स्कूल हवय, सब अपन अपन प्राइवेट चीज मांगिस, इंदिरा आवास, ये वो, कोई स्कूल के बारे में नहीं सोचिस, कोई ला मतलब नहीं है, सबके लोग लइका पढ़ गए हे। लेकिन जो नया लड़की लड़का है, ओमन पढ़ही नहीं तो का होही? ओमन सब जम्मू जाही, अब बनिहारी करही, ईटा भट्ठा में काम करही। के लइका मन ला कोई देखे हवय ईटा भट्ठा में या दारू के भट्ठी में दारू पी के लुढ़के? सब हमरे आदमी मन हे। बड़े मुश्किल से 12वीं तक स्कूल के मांग हो रहिस हे, लेकिन 12वीं तक तो आ गए हे। अतिरिक्त कमरा नहीं है, बाउंड्री वॉल नहीं बने है, शौचालय की स्थिति बहुत खराब है, शिक्षक नहीं है। हमन ला ऐसे शिक्षक और टीचर चाहिए जो ढंग से पढ़ा सके। गांव के लइका मन 12वीं तक पढ़थे, ढंग से हिंदी नहीं बोल पाए, ढंग से हिंदी लिख नहीं पाए, अंग्रेजी तो भूल ही जावा। ऐसे पढ़ाई से का मतलब? थारी धर के बस जावत हे। सबसे तो वो स्कूल में का चाहिए? टीचर चाहिए हमन ला, जो लड़की लड़का मन ला ढंग से पढ़ा सके। दूसरा, स्कूल में लाइब्रेरी चाहिए, पुस्तकालय, जहाँ किताब रहे, जहाँ ढंग के किताब पढ़े। सिलेबस की किताब तो दूर की बात है, और बहुत सारा एस्पेक्ट की किताब हवय। दुनिया में का घटत हे, इतिहास का है, सोसाइटी का, इकोनॉमिक्स का है, एकर बारे में कोई नॉलेज नहीं है। हाँ, वो मतलब तो छत्तीसगढ़ के हिस्ट्री के बारे में भी पता नहीं है, पर नहीं है क्योंकि सिखाने वाला नहीं है। अंग्रेजी हिंदी दूर की बात है, गणित साइंस दूर की बात है। तो पढ़ना लिखना बंद तो आगे बढ़ना बंद। सब जम्मू जाके जम्मू में भूतियारी करत हे, कई दिन होही नशा पानी में सब डूब के फ्यूचर बर्बाद हो जाही। तीन मांग में पहला है स्कूल में टीचर चाहिए, दूसरा मांग है जो हमन के नरवा भाटा में जो नाला है ओमा पुल नहीं है, मंडी में जाए बर बहुत नुकसान, बहुत समस्या हवय, धान वान ला भी बहुत कठिनाई होथे। पुल के मांग बहुत बरसों से आ रहिस हे, स्टॉप डैम बना के पैसा ला हजम कर दिए गिस। वहाँ पुल बनना चाहिए, पुल बन जाही तो मंडी के रास्ता बहुत अच्छा खुल जाही। प्रैक्टिकल के लिए प्रयोगशाला, कोई लैब नहीं है, सूक्ष्मदर्शी यंत्र नहीं है। लइका मन जितना भी रसायन प्रैक्टिकल ला कॉपी में फोटो छाप छाप के सीखत हे, कोई हवाई जहाज फोटो छाप के सीख सकत हे का? हवाई जहाज जब तक कोई चलाही नहीं, साइकिल में बैठी नहीं, उससे कैसे सीखी? फोटो देख के कोई ड्राइवर नहीं बने। स्कूल में चाहिए प्रयोगशाला के लिए सामग्री, जहाँ पर केमिकल, परख नली, सूक्ष्मदर्शी यंत्र, सारा सामग्री रहे। दूसरा लाइब्रेरी, पुस्तकालय रहे। तीसरा बहुत अच्छे शिक्षक हो हाई स्कूल में, 11वीं, 12वीं, 9वीं, 10वीं तक में। तीसरा मांग हमन के ये हो सकत हे कि जो स्वास्थ्य केंद्र हवय, ओमन नियमित रूप से जो सही जो नियम बनाए गे हवय कि कौन कौन से दिन के दिन में वहाँ चिकित्सा कर्मचारी ल आना चाहिए, तो आथे कि नहीं आए, और अगर वहाँ ये चिकित्सा कर्मी के कमी हवय तो ओला दुरुस्त किया जाए, ओमन के नियुक्ति किया जाए, ताकि गांव के जो लोग लइका हवय, महिला है, पुरुष मन है, ओमन के ठीक तरीके से इलाज सही समय पे हो सके। और स्वस्थ नहीं रही, बीमार रही तो ओकर इलाज कौन करही? झोला छाप डॉक्टर पे ज्यादा भरोसा नहीं किया जा सके। तो तीन मांग मोर तरफ से हवय, स्कूल में, हाई स्कूल में शिक्षक, प्रयोगशाला, लाइब्रेरी, दूसरा नाला में पुल के निर्माण, और जो स्वास्थ्य केंद्र हवय ओमा सुरक्षा चिकित्सक अधिकारी कर्मचारी मन के नियुक्ति होवय। और आप मन से निवेदन है, अपन वोट के सौदा मत करें, भविष्य के सौदा है। आप मन के जो वोट है वही आपकी ताकत है, भविष्य है। तो अपन लोग लइका के भविष्य के सौदा ला 100, 50, 100, 1000, 500 में मत करा। ये साड़ी आदमी टूरने वाला नहीं है। वो चीज है एक बार जो कहा था, अच्छा बन जाही, अपन के लोग लइका मन के बहुत अच्छा काम आही। तो ये दारी के मोर वोट अपन छत्तीसगढ़िया स्थानीय भाई बहनी मन ला, और वोट करा छत्तीसगढ़, छत्तीसगढ़िया और छत्तीसगढ़ी बर। जो व्यक्ति मन आप मन ला खरीदे के कोशिश करत हे, ओमन ला साफ दूर भगा देवा, ओमन ठगत हे आप मन ला। जेमन आपके वोट के सौदा 20,000, 30,000, 40,000, 50,000 में कर देथे, ओमन का बोलथे कि हमन पूरा समाज के वोट ला दिलाबो, हमन पूरा समाज के वोट ला दिलाबो। और का करथे ओमन, 30,000, 40,000 रुपया ले लेथे और सारा सामान, कंबल वगैरह वगैरह, साड़ी, पैसा सब ल अपन घर में रख लेथे, अपन लोग लइका के शादी करथे, कोई भलाई नहीं होय। तो समाज ला बेचा मत। गाँव में इसने कई झन दलाल हे अलग-अलग जाति में, जेमन थोक के थोक 30,000, 50,000 ले लेथे और वोट के ठेकेदारी कर देथे। ओमन ला साफ कहा कि हमन अपन वोट के सौदा नहीं करन, अपन लइका मन ला जम्मू भेजना चाहत हवा कि पढ़ा लिखा के अच्छा जगह में दिल्ली बॉम्बे में अच्छा पढ़ावा, नौकरी दिलावा। ईंट भट्ठा में ज्यादा दिन की जिंदगी नहीं है। तो आप मन के जो स्वाभिमान है वो आप मन के हाथ हवय। यही बात के साथ में आप मन से निवेदन है और नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़।